जा। हमरा से खाली काम करवाव है। हमर भतार तो देहरा दून गेला, हमरा देह में खून भेला हैं, तोरा कहला फटा हो गे। अगर तो फटतै ना आगे, हमरा न फटतै त केकरा फटतै? सारा हमर मर्दावा करौ, करसी गोबर लकड़ी जरना लाके देऊ, जरना लाके दे तो चूल्हा में आँच लगवा है, ऐसे हो जा हो। और पका के दहियो तोरे भतरा में लकड़ी है तो हमरा चूल्हा में ला, पका के दहियो त छोला है रोटी में। तोरा भतार से ज्यादा हमर भतरा के लकड़ी न भाई। तोहर भतार से गेलौ बाहर, आय आबो ताते गेलौ देरा दून, आ तो कहिया न करिए गोरम खून, अखनी कह लगी टटराइल है, लाज खावे की हो रे? तोहर भतार हिया पलंग पर सोते हैं, शेर होर के सारी लेवा है बेचारी। तोरे नहीं हमर भतार कमाइया त हम जूता लगाएम चाहे मोजा लगाएम के मंगजरौन तोरा कहला फटतै ना। अगर तो कहियो बुढ़वा के सेवा कर है सब कहीं करी त न करही, गरम तेल के खाने दे लगावे त न लगावही। बुढ़वा के सारा सेवा हम करही है, आ तू खाली सुखले में आधा ध्यान ले। खून बढ़ल अगर तू पिटावे कहियो कह देलो। हां हड्डी कुछ मरदावा आबो मरदावा तो कहबो ना। पीछे देखो, पीछे तो देखो रे डेढ़ बिटना है रे, पीछे तो देखो। हाथ की कह खैनी कोई से तनी मांग के ली ना आबे। हमरा हे भूखे गाल फट जाना, तोरा खैनी जो हमरा बेचैनी हो। रे 11 बज गए, तू भूखले खाइला न बनौ है। तोरे से बहन के फुर्सते न रहै त खाइला बनौ झाट। ये के लर चाची लर हथिन मम्मी, माना करहिन। तू हिया बुढ़ारी में बैठल अथी करबा हुआ, तू जाके न समझबू, तू ससुर हउ त। अरे तब जाए न चचबा के बुलाने ला, बप्पा त गेल बाहर। चाचबा गेल है माल जाल के संग, तू ससुर हउ त जाके तनी न समझ। हमरा से मानतै ना मानते, ला के दे देलहु, तू खाना पीना बनाते ओकर दादा। अच्छा ठीक है, चल के देखै ले। चल चल लठिया के ले गेले? लठिया लेके कोई मुनी चल गेलो, लगा चाचवा लेके। तो चल देखियो। अखनी कह लगी टटराइल है, लाज खावे की। आगे कहला सब लड़ाई जाए है, ये भटियारिन के बच्चा सब। 11 बज गए, अभी तक खाना न बनली है, यहाँ लड़का भूखे पादा है, आ तू सब झगड़ा करे पर पड़ल है। तनी पूछ ले हो। हेलो ओरे भाई हेलो, नहीं ना खाला तो जाके तू न खिया है गन नहीं ना पड़ोसी ना, तू पड़ोसी ना खाली कह रही होता। दार खाली कहले तो तू ना दही खाई ना तू। आई तोरे गाड़ कुछ मैं। हां ये कुछ आवे करता हूं। हां कुछ ना, तोरा त मन नहीं लगता। हमारा कहला मन लगता है, तोरा लगता मन, तोरा मन लगता। आगे बुढ़वा से बियाह कोना ले तू है? कर ले तू ही कर ले। आगे तो बुढ़वा कहले है, तो बुढ़वा के तू रख ले, तो बुढ़वे से बियाह कोन ले कर ले बियाह। पहला कर ले के तू ही जाके कोना ले जा। हम तो कहले ही हम 7 को कहले, 7 को तोरा कहना की हो, कहना की हो? अपना सत भत है। हां कहले तू करे के शौक लागल हो, करे के हो शौक लग है। ये बुढ़वा समझावा, ये ते गलबा, ये समझावा हो। समझाता कथि है? ई तो जायजे बोलो हो कि काला लड़ है। जायजे बोला पान पका के खिलाइए। तू दोनों शांति न रहबे, तू दोनों मिलके हमरा जे बेइज्जत कैले है, तू से न शांति रहबे। रुक जो बोला के लाबे ला। समझाई ना, समझाइए के चले चल। की समझाता हूँ, अपना दिमाग ना है। मतरिया के समझाई ना, मतरिया के समझाई ना। मतरिया के हम की समझाए? आके समझाते दुनिया के दिमाग गेल हो दादा कर। चल ई सब न मानतो, ई सब न मानतो। चल तो ओकरा बुला के लेके आ जल्दी, जल्दी आ बुला के। ना लड़ते तेरा खाली तोरा ऐसे हम ना जलमावे। चल हम उधर देख ले।
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो। ओ चाचा, की भेलो बेटा? तू है हमर झाट उखाड़। रे वैसे काहे बोले, की भेलो? मम्मी आ चाची लड़ाई कर ले हो, तू हमर यहाँ झाट उखाड़ आ दो के मारे मारे कहले हो। कहेला हमरा यहाँ भूखले गाड़ फट जा, ओकरा लड़ाई सुझो। ये खाना ना बनले है ना। तो कथी लड़ाइये करते है अभी तक? हाँ चल तो देखे ले। चल चल तो चल चल बेटा चल देखिए। चल। हिया बैठल है छौड़ा दौगल गेले, हमरा कहे तोरा से ना भेले ई सब मामला। रे हम गेली तो हमरो इज्जत के पानी में डुबा डुबा के गोंत दिलकै। बात ना माना है। न मन है जाके मनाबे न। अबर तकला खाना न बनल के वहाँ लड़ाई कर रहा हुआ, ये 12 बजे वाला है। अरे हमर तो नैहर से 5 लाख तिलक मिलल हल गे, तोरा कथी मिलल? अरे नहीं से मिलो। ए चुप रह चुप रह। अरे तू कहाँ गले भरुआ फूल गोभी के मार के रहने खा जाएगा। इस रंडिया में ना समझावो है। तोरा से दे हम लड़ू ना। बिया पकड़ ले रहे। अहो तू हट्टा न हो, ई दुन्नो के चप्पल के पीटे जुटे। अरे मैया का समझाई ना रे मैया। सही कलाई बेगर मार। अरे निपुत्र के बेटा, ये हम कथी बिगाड़ लिए हो रे? हमरा गाड़ी दे दे। हैं? हम बेटा हिलो दुन्नो के। हैं? ये घर में आनक जेल में। तो एक करो तो छोड़ दे। लंगटे ना चाउ लंगटे नहीं हैं? आके एकरा में देख, देखना भतार के भीड़ में। हैं? कैसे कराओ? तोरा दुन्नो के खाला ना बनल गेलो। अरे जाए ना जे खाइला दे। हो ई दुन्नो के झगड़ा कहियो ना पड़ियो तू। रे की भेलौ? न माना है हमरा से। देखा है बाप के लौरा, दुनों के मार के कर दो चौड़ा। न मानते दुन्नो न मान। देखा है बाप के लगा ना। ए लाइक ऐसा हां एकरा सा आउ देखलो है सुन ले। ए बिना बिगड़ल है ये। शांत हो गए हेलो गाइस, प्रणाम नमस्कार। हम गायक अशोक कुमार। तो आप लोग के लिए जो कॉमेडी जो लाए हैं, अगर अच्छा लगा हो तो एक लाइक, एक शेयर, एक कमेंट, एक सब्सक्राइब कर दीजिएगा।